कुकरी बोकरा से लेके छेरी पठरू तक उठाए। ड्राइवर ला कहे स्टीयरिंग घुमा तो रे भाट, वही काल के भतीजा हरे। जम्मो संगवारी मन ला मोर जय जोहार। स्वागत हे फिर से आपके अपन कार्यक्रम निमगा लबारी म। संगी हो, छत्तीसगढ़ म सब खेल नंदा गे, लेकिन एक खेल ऐसे हे जे ह गांव-गांव, गली-गली म खेले जात हे, लइका मन के पहली पसंद, वो हे क्रिकेट। तो आज के हमर जो पहुना हे, वो हे छत्तीसगढ़िया क्रिकेट विशेषज्ञ, जेकर संग हम क्रिकेट के बारे में गोठ बात करबो और भारत दक्षिण अफ्रीका सीरीज के भी बारे में बात करबो। स्वागत हे आपके हमर कार्यक्रम में। स्वागत हे आप मन के। झड़क दो काय ला रे? कैसे गोठियाथस? का हो गे? मोला आए इहाँ 10 मिनट हो गे। गुटखा न माखुर न पान न बीड़ी, बड़े बड़े डायलॉग मारत हस, क्रिकेट हे, क्रिकेट हे वो हे। अरे भाई, क्रिकेट के ही चर्चा करे बर हम जुरे हावन, नाराज काबर होत हा? अउ सब मिलही, काबर चिंता करत हे भाई आप मन? मोला का समझ रखे हस? फालतू बात नहीं होना हे, का पूछना हे जल्दी पूछ। सुन एती, पहली मोला गुड़ाखू घसवा, खरसिया वाले तोता छाप गुड़ाखू। संगी मिलथन छोटे से ब्रेक के बाद। एला गुड़ाखू घसवावा तो रे। स्वागत हे फिर से आपके। अरे का पूछना हे पूछ ना, दिन भर स्वागत हे, स्वागत हे। देखा एकरा ढंग से बात करा, पूरा छत्तीसगढ़ के जनता आप ला देखत हे। अरे पूछ ना। तो आप एक क्रिकेटर हरो, एला झड़की दो का रे? अरे का हो गे, पूछत तो हों, ते क्रिकेटर हरस का? कैसे लागत तोला? नहीं, कैसे लागत बता ना तैं। अरे सादा के टी शर्ट पहिने हों, सादा के पैंट पहिने हों, सादा के टोपी लगाए हों, लमचोची करिया चश्मा पहिने हों, का कमी बता तो? अब पूछत हस मैं क्रिकेटर हरों। अउ एमन काय? काय हे? मार में बड़े बड़े सांकर बांध के आए हस। अच्छा, वो क्रिकेटर मन तीन फक्की चुंदी कटवाए हावे, लमचोटी दाढ़ी राखे हावे, अब एक झन तो अभी अभी सादा चुंदी ल रंगवाए हावे, त ओमन से दिक्कत नहीं हे। अब एक झन छत्तीसगढ़िया ह चैन पहिर डारिस, त तोला दिक्कत हो गे। एहा तोर चैन कस दिखत हे। ओमन ला कहत हस, ओहा ओमन के स्टाइल हे। वो चुंदी सांदा लगाए ते ह, त वो मोर स्टाइल हे। खैर, लागथे आप मन गेंदबाज हरव। कैसे मैं कह देते हैं कि मैं गेंदबाज हरव? अरे गेंद धरे हस ना, तेकर सेती लागिस। अच्छा, गेंद ला धरे हों का मतलब मैं गेंदबाज हो गेंव? कभू क्रिकेट खेले हस? बैट्समैन ह गेंद नहीं धरे, कीपर ह नहीं धरे, फील्डर ह नहीं धरे। अच्छा टाइप बात करथस। ठीक हे मोर बाप, त तैं का रहे तेला बता दे। मैं एक महान क्रिकेटर हरव। अरे बड़े बड़े ट्रॉफी उठाए हावन हमन। का का ट्रॉफी उठाए हावा? कुकरी बोकरा से लेके छेरी पठरू तक उठाए हावन। ट्रॉफी के का बात करथस? कुकरी बोकरा? खैर, काकर काकर से कतका मैच जीते हे तेला बतावा तो। अरे हमन बड़े बड़े मैच जीते हावन, तैं का जानबे? मैच खेले के, लेकिन मोर एक ही ठी शरत रहे। का शरत? मैं ह ज्यादा से ज्यादा अपन गांव में मैच खेलथों। का हे, अपन गांव में मैच खेलबे त जीते के 100% गारंटी। ओ किसे? अरे ते पगला हस का? अरे हमला होम ग्राउंड के फायदा मिले ना। सुन, गांव में हमन हर साल बड़े बड़े टूर्नामेंट करवान। लीग मैच खेली चाहे मत खेली, जीती चाहे मत जीती, हमर टीम ला फाइनल पहुंचना जरूरी रहे। अउ एक बार फाइनल पहुंच गए, ट्रॉफी हमर। क्रिकेट में तुम्हर का खासियत हे? आप मन बैट्समैन हरव कि बॉलर हरव कि विकेट कीपर? मोर कहे के मतलब, कौन टाइप से अपन टीम ला मैच जितवाथा? का बताओं रे, सुन, हमर गांव ले दू टीम जाए खेले बर, एक टीम मैच खेले अउ एक टीम मैच जितवाए। जो मैच जितवाए ना, ओकर कप्तान रहों मैं। एक टीम मैच खेले, एक टीम मैच जितवाए, एकर का मतलब हे? अरे मैच खेलई अलग बात हे, अउ मैच जितवाना कतका मुश्किल हे तोला का पता। कभू कभू तो मैं जख्मी होए बर लागथे, अउ कभू कभू तो कहूँ ससुराल जाना घलो पड़ जाथे। का समझे हस? ससुराल मतलब? निमगा कोंदू हस का रे? तोला सबके मतलब समझाओं, मतलब मतलब करत हावस। अरे ससुराल मतलब पुलिस स्टेशन। एक बार ठीक मैच जितवाए के शुरू कर रहेन कि कोन बेटा 108 ला फोन कर दिस। फिर? फिर का? रात भर थाना में गुजारेन, मच्छर चबवात। आप मन के कोई यादगार मैच जेला दर्शक मन ला बताना चाहिए आप मन? यादगार मैच, हाँ, एक बार रहे फाइनल काकर संग, अकलतरा वाले मन संग, अउ ओही दिन रहे मोर बिहाव अउ निकलना रहे बरात। ठीक शेरवानी ल पहिनत रहे, ओतकी बेर बीजे के फोन आ गे। तो का कथे, "भैया जल्दी आ, 5 विकेट गिर गे हावे, बनाना हावे 110 रन, अउ जेतका निकता मन आउट हो गे हावे, अउ बड़ी झोरन बाँचे हावे।" फेर का होइस? फेर का, पहिली तो सकत भर गरियाए ओमन ला। मैं कहे, "बेटा, मैं नहीं आने वाला, मैं जात हूँ बरात।" अब कहे, "सुन, ट्रॉफी आना चाहिए, मतलब आना चाहिए।" फेर ओखर बाद ठीक मार्शल चढ़त रहे, ओतकी बेर फेर फोन आ गे, कथे, "भैया नहीं बाँचन, 1 विकेट बाँचे हावे अउ 1 ओवर।" अउ रन? रन 56। 56? फेर तो हारना तय हे। ते मोला का समझे हस? ड्राइवर ल कहे, "स्टेयरिंग घुमा तो रे भांठा कोती।" फेर का होइस? होही का, भारी मुश्किल में मैच जितवाएन, लेकिन एक लफड़ा हो गया। का लफड़ा, मतलब का होइस? मुड़ी में तीन टांका पहिली लगवाए, तहाँ बरात निकलेन। खैर, अभी दक्षिण अफ्रीका ह भारत के दौरा में आए हे अउ दुर्भाग्य से हमर टीम ह पहला टेस्ट मैच हार गे हावे। कहाँ में चूक हो गया, आपके का राय हे? दक्षिण अफ्रीका के मैच जीते के एक कारण। का कारण? दक्षिण अफ्रीका के दू टीम, एक टीम मैच खेलिस अउ एक टीम मैच जितवाइस। दू टीम मतलब? हव, दू टीम। एक टीम टेम्बा बाउमा के, जे मैच खेलिस, अउ दूसरा टीम ओकर काका के, जे मैच जितवाइस। ओकर काका के? का फालतू बात करथस यार? मैं फालतू बात करत हूँ? टेम्बा बाउमा ल जानथस कोन हे? ओहा कोन हरे? दक्षिण अफ्रीका क्रिकेट टीम के कप्तान हरे। अरे कप्तान तो आय, ते चिन्हथस ओला कोन हे? कोन हे? बाहुबली पिक्चर देखे हस? ओमे के वाली सुरता हे? अरे कालके, ते टेम्बा बाउमा ला कोन कहत हस? वही कालके के भतीजा हरे। टेम्बा बाउमा कालके के भतीजा? अच्छा, फेर? निमगा कोंदू हस का रे? कोई ल मरना हे जे दक्षिण अफ्रीका टीम ल हरवाही? जानत हस तेहा? टेम्बा बाउमा के कप्तानी म आज तक कोई भी टेस्ट मैच नहीं हारे हे। एकरे बर जीतत हे दक्षिण अफ्रीका। हाँ? त फेर का? तोला सुरता नहीं हे? टेस्ट चैंपियनशिप में ऑस्ट्रेलिया कैसे हरवा दिस फाइनल में? अउ कछु? ए बात के पता चल गे हमर कप्तान शुभमन गिल ला। फेर का हे, चार गेंद खेलिस, तहाँ अस्पताल में जाके सूत गे, मरना थोड़ी हे ओला। लेकिन दू आदमी ला ए बात के जानकारी नहीं रही। कोन ला? अक्षर पटेल अउ वाशिंगटन सुंदर ला। ओमन तो मतंग खेलत रहिन जी मैच जितवाए बर। फेर का हे, शुभमन गिल ह सुते सुते हॉस्पिटल ले फोन करके बता दिस। फेर का होइस? फेर का हे, नी जानत हस? आउट होके वो दे भागिन। ते क्रिकेट के विशेषज्ञ हरस। अच्छा चल बता तो अगला मैच ला कैसे जीतबो? भारत ह सिर्फ एक तरह से मैच जीतही। कोन तरीका से? भारत घलो ला दू टीम लाना पड़ही। अउ जो दूसरा टीम हे ना जितवैया टीम, ओकर कप्तान बनाना पड़ही महेंद्र सिंह बाहुबली ला। बस रहन दे, ते जा मालिक, कोन कोन ला बला लेथे इहाँ यार। संगवारी हो, आज बस एतके, अगले कड़ी में फेर मिलबो। जय जोहार।